पूरा दुनिया में जेकर झंडा लहराला सब देश भक्तन पर इनकर नाम जुबा पे याद बा। यही से अमर शहीद इनकर जुब्बा सहानी नाम बा। देशवा के खातिर जुब्बा सहानी अपन जान गवा दिहले। देशवा के खातिर जुब्बा सहानी अपन जान गवा दिहले। थानेदार बालर के थाने में जिंदा जरा दिहले। देशवा के खातिर जुब्बा सहानी अपन जान गवा दिहले। अमर शहीद जुब्बा सहानी के बा जय जयकार। जुब्बा सहानी के बा जय जयकार। अमर शहीद जुब्बा सहानी। अमर शहीद जुब्बा सहानी। 1926 में इनकर जन्म मुजफ्फरपुर में भइल रहल। निर्धन मल्लाह परिवार में इनकर लालन पालन भइल रहल। 1926 में इनकर जन्म मुजफ्फरपुर में भइल रहल। निर्धन मल्लाह परिवार में इनकर लालन पालन भइल रहल। इनके पिता के नाम पांचू रहल। सबके खेत जोतत रहल। जिंदगी भी जिए खातिर सबके मजूरी भी कैले। देशवा के खातिर जुब्बा सहानी अपन जान गवा दिहले। देशवा के खातिर जुब्बा सहानी अपन जान गवा दिहले। थानेदार बालर के थाने में जिंदा जरा दिहले। अमर शहीद जुब्बा सहानी के बजय जयकार। अमर शहीद जुब्बा सहानी के बजय जयकार। जुब्बा सहानी के बजय जयकार। सन 1930 ईस्वी में राष्ट्र के हित में सब कुछ कैले। 24 बरस के उम्र में अंग्रेजन के भारत छोड़ो के नारा लगैले। सन 1930 ईस्वी में राष्ट्र के हित में सब कुछ कैले। 24 बरस के उम्र में अंग्रेजन के भारत छोड़ो नारा लगैले। 1932 ईस्वी में मुजफ्फरपुर के धर्मशाला चौक पे अंग्रेजन के विरुद्ध धरना फिर से दिहल। देशवा के खातिर जुब्बा सहानी अपन जान गवा दिहले। देशवा के खातिर जुब्बा सहानी अपन जान गवा दिहले। थानेदार बालर के थाने में जिंदा जरा दिहले। अमर शहीद जुब्बा सहानी के बा जय जयकार। जुब्बा सहानी रहले देशवा के शान। जुब्बा सहानी अमर शहीद जुब्बा सहानी। जय हिंद। पंद्रह अगस्त 1942 में फिर
अंग्रेजन से भारत छोड़ो के नारा लगैल, संकल्प लेके थानेदार बालर से बिनती आग्रह कैले। 19 अगस्त 1942 में फिर अंग्रेजन के भारत छोड़ो के नारा लगैल, संकल्प लेके थानेदार बालर से बिनती आग्रह कैले। थाने के संपूर्ण भार जनता के अब सौंप देवल जा, ए बालर हमनी पे इतना ना जुल्म करल जा। जनता के आग्रह ना सुनले बालर क्रोध में आ गईले, वीर जुब्बा अपने साथी साथ एक प्लान बना दिहले। थानेदार बालर के थाने में जिंदा जरा दिहले, देशवा के खातिर जुब्बा सहानी अपन जान गवा दिहले। जुब्बा सहानी, जुब्बा सहानी अमर शहीद जुब्बा सहानी। ग्यारह मार्च 1944 के भागलपुर सेंट्रल जेल में 38 वर्ष के अवस्था में हंस के फांसी पे चढ़ी गईले। 11 मार्च 1944 के भागलपुर सेंट्रल जेल में 38 वर्ष के अवस्था में हंस के फांसी पे चढ़ी गईले। मुजफ्फरपुर जुब्बा सहानी पार्क दुनिया में नंबर 1 बा। मुजफ्फरपुर जुब्बा सहानी पार्क दुनिया में नंबर 1 बा। यहाँ विदेशी देसी पर्यटक भीड़ हमेशा लागल रहेला, हमेशा लागल रहेला। जुब्बा सहानी अमर शहीद का नमवा पूरा दुनिया गावेल। पंचम निषाद भी जुब्बा सहानी के गुण गावेल। थानेदार बालर के थाने में जिंदा जरा दिहले, देशवा के खातिर जुब्बा सहानी अपन जान गवा दिहले। अमर शहीद जुब्बा सहानी।